13गूगु च्याप्टर, थुकिया शीर्षक दु खने मदुगु पलाः ख्वाँय्। थौं नं चन्द्रशेखर नापलाः वल। जिपिं ताउत खँ ल्हाना। कलेजय् खास छुं खँ मजूगु जुयाच्वन। प्रिन्सिपलं जिगु बारे न्यनेकने यासें याकनं नं क्वलायेमा धकाः मनं तुनादीगु दु। चन्द्रशेखरं जिपाखे माया वने फुक स्वल। छु मनूतय्सं जिगु बारे छुं खँ ल्हाः ला? जिं न्यना। गुज्याःगु खँ? रागिनीया अन्तिम घडीया खँयात कयाः। वं थ्व बारे छुं लिसः मब्यू। अले जिं थ्व अन्तिम अवस्थाया बारे छसिकथं कना। अथे ला जिं थ्व तःकःमछि हे कने धुन। रागिनी र्व बुलुं बुलुया वन। समुद्रया लबुं वया म्ह त्वपुया यन। जि समुद्र सिथय् च्वंगु ल्वहंया फल्चाय् फ्यतुनाच्वना। व ला छकलं हे कुँत्याः जुयावल। सर्गः हिं बुलातःगु थें ह्याउँसे च्वन। न्यंकपनं हिबाः वल। छता खँ धा रे चन्द्रशेखर, छु सुनानं रागिनीयात जिं स्यात धइगु कथंया छुं खँ धाः ला? वं लिसः मब्यू। प्रहरीत थन दु। व जिं स्यू हो। इमिसं जितः नये थें स्वइगु। चन्द्रशेखरं छुं हे लिसः मब्यूसे दन। अले तसकं ग्यासें क्वय्पाखे मिखा बियाः वं धाल, श्रीनि, यदि प्रहरीं छुं न्यंसा छं छुं हे लिसः बी मते। न्हापां जितः निं छं सीके ब्यु। वं छाय् थथे धाल? छु प्रहरीतय्सं जिप्रति शंका यानाच्वंगु खः ला? छु इमिसं जिके बयान काइ ला? छु इमिगु बुद्धिं रागिनी मसीनि धकाः ध्वाथुइके मफु ला? व ला सर्गतय् तुं लुकुं बिनावंगु खः, मानौं छत्याः कुँ थें। वं ला केवल थःगु रूप जक ह्यूगु खः। प्रहरीत धइपिं दयामाया मदुपिं प्राणीत खः। इमिगु नुगः च्वापुया खःसा इपिं आरहत तयाः इस्त्री यानातःगु इमिगु पोशाक थें कय् कय् मकुनीपिं खः। चन्द्रशेखर वनेवं हे हानं च्वय्त फ्यतुना। उबलय् लाक हे प्रहरीया हाकिम दुहां वल। ग्वाहाय् इलाका इन्सपेक्टर जिगु क्वथाय् वल। थ्वया न्ह्यः व जिगु क्वथाय् छकः दुहां मवःनि। थौं व छाय् दुहां वल? नमस्ते श्रीनिवासन। अभिवादन थुचाःगु तःधं यात कि वं जितः दँ दँ न्ह्यःनिसें म्हस्यू। नमस्ते। जिं न्हिलेगु कुतः याना। व फ्यतुल। सब इन्सपेक्टर धाःसा पिनेसं च्वनाच्वन। छिं छु च्वयादियागु थें? इलाका इन्सपेक्टरं उत्सुकतापूर्वक न्यन। थःगु हे बाखं। पूवन ला? अझ यक्व हे च्वयेमानि। बांलाः, छिं सकतां खँ पूवंक च्वयादीमाः। वं हःपाः बिल। छि छाय् बरोबर थुकिपाखे झायेगु यानादिया थें? छगू घटनाया बारे छानबिन यानाच्वनागु। छु घटना? हत्या। सुयात स्याःगु? छम्ह मिसायात। नां छु थें? थ्व न्ह्यसःया जितः लिसः मवः। व दनावन। माफ यानादिसँ, जिं छिगु ज्याय् पन थें। हानं वये। टेबलय् द्यनेतयातःगु थःगु तपुलि न्हुनाः वं पलाः च्वय्कल। जिगु नुगः स्वतुमतु स्वल। व छाय् जिगु क्वथाय् वल जुइ? छगू हत्याया बारे वं अनुसन्धान यानाच्वंगु दु। छम्ह मिसा सीगु दु। सु मिसा खः? वं छाय् जितः नये थें स्वल? छम्ह मिसा सीगुलिं खः ला? छु इमिसं जितः आशंका यानाच्वंगु खः ला? छु इमिसं खँ ल्हानाच्वंगु रागिनी बारे खः ला? प्रहरी धइपिं नासं तापाःपिं खः। यदि यथार्थ तक थ्यंके मफुत धाःसा इमिसं थः यसें नं अनेक बाखं दय्के यः। जिमि रागिनी सीगु मदुनि, जिं लिसा कयाः धाये। व ला छत्याः कुँया रूपय् हिलावंगु खः। रागिनी व जिगु दथुइ दकलय् न्हापां जूगु ल्वापुया बारे थन च्वये। वयात मसःतुसें अले छुं हे मनुसे छाय् जि द्यनागु धकाः वं जिके न्यन। जितः न्ह्यः वल, म्वःल्हुइ धुंकाः छ्यनय् चिकं तिलागु, उकिं न्ह्यः वःगु जुइ। जिं लिसः बिया। छि लिथ्यनावं हे जितः छाय् सःता मदीगु? अथे धकाः जि कल्याणी अमय् छेँय् दइ धकाः सुचं नाप च्वयाः त्वःता थकूगु खः। जितः छन्त सःताच्वने मास्ति मवल। जिं माःगु सिबय् सः तसः याना। रागिनीया मिखाय् छकलं ख्वबि प्यानावल। अले छाय् छि मेगु क्वथाय् धं दियागु सा? जितः अथे हे यःताल। थौंकन्हय् छिगु व्यवहार पाना वयाच्वंगु दु। आः वया मिखां ख्वबि तिकि नन। जिं छुं लिसः मबिया। जितः नुगलय् स्याइगु ज्या छता यानादी मते, वं हानं धाल। यदि जिं अथे यात धाःसा? आः जिगु तमं ग्वाराकाल। रागिनी जिपाखे मिखा ब्वल, औचाल। गथे जि थुकथं छकलं कठोर जुल। का धा, जिं छन्त नुगलय् स्याइगु छु याना? जिं सह याये, जि सुं मदुम्ह मिसा, मिस्तय् कर्मय् दुःख सीगु खः। व ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। छाय् ख्वयागु? सहानुभूति हीन सलं जिं न्यना। ई पुलावंलिसे जिपिं झन झन तापाना वनाच्वन। जि छम्ह मनू, व किचकन्या। अथेसां जिपिं निम्हं छखा हे छेँय् च्वनाच्वना। वं जितः छु याइ जुइ? छु वं जिगु हि त्वनी ला? वयात छेँनं पितिनेमाः। व नाप लुमुक द्यनेगु धइगु असुरक्षित खः। जि ग्याः। थ्व स्थितिइ जिगु सासः हःपं। न्हिं न्हिं हे जि छ्यनय् नीलि भिरंगी चिकं तिलीगु याना। थ्व तसकं हे बांलाःगु जुयाच्वन, चान्हय् नं न्ह्यः वः। तर म्हगसय् म्हनीगु धाःसा मत्वःतू। अःपुचः जिगु न्हिपुइ वयाः मदिक्क हालाच्वं वः थें। छता विशेष जातिया अँ दु, थ्व अँ तायेबलय् थ्वया दुने छम्ह निम्ह गैंरा कीत दयाच्वनी। जिगु न्ह्यपु नं आः अथे हे जुयाच्वन। न्ह्यपुया दुने थ्व हे गैंरा कीतय्सं क्वात क्वात म्हुयाच्वंगु दु। आयुर्वेदिक चिकित्सक धइपिं नं कवि खः। इमिसं थ्व चिकंया थुलि यइपुगु नां तयाबिल कि नीलभृङ्गीति, जातिकुसुमादि, मधुसंनिहि, मदनकामेश्वरी। रागिनीं जितः कवि धकाः धाःगु खः। जि मेगु हे क्वथाय् द्यनेगु यानाच्वना, बँय् छपाः तन्ना लायाः। जि होशियार जुइमाः, वइगु रूपय् जि तक्यने मज्यू। कल्याणी अम्मया ल्वय् क्वमलाः इमिसं रागिनीत छक्वः पतिकं सःतीगु यानाच्वन। अले व नं छम्ह तसकं भिंम्ह जःलाखःला थें च्वंक अनाथनिया कलाःयात ग्वाहालि यायेत वनाच्वन। छु जिं अनाथिनीत यथार्थ खँ कन ला? कि जिमि कलाः किचकन्या खः, थ्व मिसां प्वाथय् च्वंम्ह मचाया हि त्वनेत पियाच्वंम्ह खः। थ्व मिसां मनूतय् हि त्वने ययाः केप क्यारोनी वंबलय् थ्व मिसां जिगु नं हि त्वनेत स्वःगु खः। वं चुप्पा नयेत स्वःबलय् जिं पना बिया, जि व नाप द्यनेगु मयाना। वं कल्याणी अम्मया प्वाथय् च्वंम्ह मचाया छ्यं न्हियाबी। यदि थ्व सकतां जिं कना ब्यूसा अनाथिनं पत्याः याइ मखु जुइ। व न्हिली जुइ, अले जितः वें धाइगु जुइ। छम्ह मिजनं थः हे कलाःया बारे थुज्वः खँ धाये छाली मखु, उकिं जिं छुं हे मधया। तर कचि तिनिगु अँ हाया वनीगु जुल, थ्व तःगः जुयाः पाकय् जुइ मखुत। न्हि फुनावं हुनं छन्हु रागिनी अनाथिनीया छेँय् वंबलय् वइगु सुटकेस चाय्‌काः स्वया। वइगु डायरीइ छुं न्हूगु खँ च्वयातःगु दु ला थें। वय्‌कलं जितः संका यानाच्वंगु दु, तसकं ग्यानापुक। वय्‌कः जि लिक्क वये तकं ग्याः। वय्‌कः जि नाप मद्यं, याकःचाय् द्यनीगु मेगु हे क्वथाय्। जिगु दक्व म्हगस चूचुं जुल, छु जि बांमलाः ला? अज्जं जि उज्याःगु बिना खः, गुकी तारत अझ सुनानं मतिनापूर्वक म्हितूगु मदुनि। वय्‌कः ला कवि नुगः दुम्ह खः, तर उज्याःगु नुगः आः गन वन खः? पाय्‌छि थुज्वःगु खँ खः, जिं सीकेत इच्छा यानाच्वनागु। थ्व सकतांया अन्त गन थ्यंकाः जुइगु खः, आः छु जुइ थें? वं जितः सकतां खँया निंतिं द्वपं बिल। बिनाया तारयात आः तक जिं मतिनापूर्वक थियाः मस्वःनि। बिना थानाः मस्वःनि, छु वं थुल कि थुकिया निंतिं जि योग्य हे मखु। जिं कुतः नं यायेगु खइ, तर छम्ह किचकन्या नाप सहबास यायेगु? उखुन्हु सनिलय् चन्द्रशेखर व अनाथन छेँय् वल। अनाथन रागिनी तःपुचः छज्वः कायेत वःगु जुयाच्वन। अनाथन व रागिनी तिसा वसाया बारे खँ ल्हायेत चन्द्रशेखर व जि मेगु क्वथाय् वना। जिं बिचाः याना, पार्कय् ल्हानागु खँयात लुमंकातल तिनि। वं न्यन, छन्त छु जूगु खः? छाय् खः छ थपाय्‌सकं न्यः खने दु? अथे खास छुं मदु, जिं लिसः बिया। छु चन्द्रशेखरं सत्य खँ सिल ला? म्हगसया बारे उखुन्हु पार्कय् खँ ल्हानाबलय् वं जिमि कलाः भाःतया यौन सम्बन्ध बारे खँ सीकेत स्वःगु खः। यदि रागिनी थःपिन्सं छुं मधाःसा अनाथनं जिगु कमजोरी छु धकाः सीके धुंकल जुइमाः। अले थ्व हे खँ चन्द्रशेखरयात न्यंकल। छिपिं ला पिहां वःगु नं मखने धुंकल। छाय् छं रागिनीत छेँकुलि ब्यां जक यानातयेत स्वइगु? जिं छुं लिसः मबिया। जिं ला बिचाः यानागु, इहिपाः धुंकाः ला छंगु बानी हिली जुइ धकाः, अले रागिनी ब्वनाः पिने चाःहीगु जुइ धकाः। थ्व हे इलय् रागिनी व अनाथन जिपिं दुथाय् वल। छु खँ ल्हानाच्वनागु? अनाथनं न्यन। श्रीनिया पुजा यानाच्वनागु। छाय्, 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 इहिपाः धुंकाः नं थ्व पिहां वयेगु याःगु मखु? आम खँ ला खः, अनाथनं सःतल। जिं बिचाः याना, थुकथं जुयाच्वंगु खँ रागिनीत यः मजुल, वइ ख्वाः खिउँल। चन्द्रशेखर व अनाथनं जिगु थ्व छेँकुलि पहःयात कयाः ख्वाः ख्वाः त्यात। इहिपाः जुइ धुंकूपिं थुकथं च्वने मज्यू, छिपिं ला न्ह्याइपुका जुइमाः। छेँय् दुने ला न्हिलासः ताये दयेमाःगु खः। छाय् छं थुपाय् च्वंम्ह बांलाःम्ह रागिनी थुजूम्ह कलाःयात निभाः जुलं तक मखय्क सुचुका तइगु? छाय् छिपिं निम्हं चाःहिउ मवना? छाय् समुद्र सिथय् चाःहिउ मवना? कलेज नं निनिपिं जक चाःहिला जुयाः सकलें प्राध्यापक व उपप्राध्यापकपिं वयाः म्हितः वः। थःथः कलाःपिं ज्वनाः खालि छिपिं निम्ह जक मथ्यं। थ्व ला अन्याय जुल। जिपाखे पतिचां सुयाः अनाथनं पाः यात। छु धया? मिजंतय्सं दकलय् अप्वः बिचाः यायेमाः, जिपिं मिस्त ला सदां छेँय् दुने लानाच्वनीपिं खः। छु जिमि जक छकः निकः हावा नये म्वाः ला? चन्द्रशेखरं रागिनीपाखे मिखा बुल। रागिनी छुं न्वं म्वाः। अथे खःसां चन्द्रशेखरं रागिनीया दिक्क चाःगु भावनायात थुइकल जुइमाः। छाय्धाःसा वइ मिखां आपालं खँ कनाच्वंगु दु। खः, अनाथनं धाःगु खः, बिल्कुल खःगु खँ खः। जि थ्व छेँय् छम्ह कैदी थें च्वनाच्वना। छखा हे छेँय् जिपिं निम्ह जूसां म्ह मस्यूपिं थें जुयाच्वना। जिपिं नापं मतिना, वय्कलं जितः गनं यंकाच्वंगु नं मदु। श्रीनि, थौं छकः मिस्तय्सं धाःगु खँ न्यने नु। नकतिनि 5:30 तिनि जुल, सिनेमा स्वः वनेत लाः नि, चन्द्रशेखरं प्रस्ताव तल। जितः सिनेमा स्वये मयः, जिं चीकेत स्वया। जिं छन्त छु यः मयः धकाः न्यनाच्वनागु मखु, याकनं तयार जु, मारिनपिन्सं उजं बी धुंकल स्व, उकथं या, उकी जक मान्यता दइ। अमिसं ला झी सिनेमा स्वः वने धकाः धाःगु ला मदु नि, हानं छकः जिं विरोध याना। अनाथनिया भाय् मथू का, वं छकः निकः पिने हावा नये धाःगु मतलब थ्व हे ला खः नि। जिं सहमति क्यना, तर मयः मयः, रागिनी वसः पुनेत दुने वन। छ ला मानव शहीद जूम्ह थें च्वं, छाय् छसः न्ह्यू मखु? जिं ल्वःमंके धुन न्हिलेगु गथे धकाः, जि हिसि मदय्क पाये धुन, जि भुनभुन हाल। व हे ला जिं नं धयाच्वनागु। जि नुगलय् मि च्यानाच्वंगु दु, मिं नःगु थ्व ख्वालय् थें। आहुँ, मयः ला आः ला। कलेजय् प्रिन्सिपलजुं च्वयाहःगु छपु पौया कारणं छं ला थः दुनेया सारा आत्मविश्वासयात तंके धुंकल। छु पौ? छाय् छं थज्याःगु खँयात सुचुकेत स्वयाच्वनागु? सारा कलेजं स्यू प्रिन्सिपलं ब्यूगु स्पष्टीकरणया पौया बारे। धात्थें खः ला? खः, गोप्य धकाः च्वयातःगु ला दकलय् न्हापां बय्बय् जुइगु खः, तर अझ लच्छि दनि। थुगु इलय् छं अझ नुगः बियाः ज्या यात धकाः धाःसा छंगु रिपोर्ट हानं बांलाये फु। बिचरा वं स्वये, जि थ्व दुःख वया भ्वाथःगु रिपोर्टया छकू भ्वं कुंचाय् तक्यनाच्वंगु दु। वं वाःचाय्‌कूगु हे मखु जुइकी, जिगु जीवन सारा चुं चुं दये धुंकल, खाः खुचा थें चिचाः दने धुंकल। म्वाय्‌से वं थ्व खँ मसी ब्यु, जिं थःगु आत्मसम्मानया रक्षा यायेमाः। वयात बिचाः याके ब्यु कि वया कलेजया गोप्य रिपोर्टं जि थथे जूगु खः धकाः। जिपिं पिहां वयाः लँय् वयाच्वनाबलय् चन्द्रशेखर अनाथनया दथुइ गुगु फिल्म स्वयेगु धयागु खँय् कचुवं जुल। मेजर सोफिया लारेन्स दुगु अंग्रेजी फिल्म छगू नं चले जुयाच्वंगु दु। चन्द्रशेखरं थ्व फिल्म स्वयेगु धाःम्ह, अनाथन धाःसा शिवाजी गणेशन दुगु फिल्म स्वये धाइम्ह। चन्द्रशेखरं गणेशनया फिल्म स्वये हे मास्ति मवः धकाः ताहाकः हे भाषण बिल। अले थ्वयात कयाः तर्क नं जुल। छं छु बिचाः? चन्द्रशेखरं जिगु राय न्यन। महारानीया उजं जिं वं हे धाःगु खँय् लिसः कयाः धया, जिपिं गणेशन फिल्म स्वः वना। हलय् दुहां वने धुंकाः ताबेर जाय्‌काः तिनि फिल्म सुरु जुल। जिपिं बाल्कनी न्ह्यःने च्वना। थन च्वनाबलय् न्ह्यःनेसं च्वंगु दन्दलय् तुति झ्वलंकेत छिं, तर जिमिसं फिल्म पूवंक स्वये मखं। हाफ टाइम जूबलय् क्वसं च्वंगु होटलय् वनाः कफी त्वं वना। ई वंलिसे रागिनी अनं दनावनीगु खँ मलाः। फिल्म सुरु जुइत्यइ नं अय्‌नं मदं। व अनाथन नाप खँ ल्हानातुं च्वन। छु, छि झायेगु मखु ला? चन्द्रशेखरं न्यन। फिल्म सुरु मजूनि आसे, रागिनी धाल। अथे ला फिल्म बांलाःगु नं मखु, भतिचा त्वःफिनां छुं पाइ मखु, अनाथनं खँ तन। उकिं जिं सोफिया लारेन्सया फिल्म स्वयेगु धयागु, चन्द्रशेखरं मौकाय् धाल। रागिनी छुं मखुथें अनाथन नाप खँ ल्हानातुं च्वन। महारानीत खँ ल्हाये निसें सिधय्‌के ब्यु आः, थुलि धयाः जिपिं भतिचा न्ह्याः वना। आकाझाकां थुबलय् हलय् दुने छुं जूगु थें तसकं सः वल, छुं कुतुं वःगु थें ज्याःगु सः। दुने चिल्लाय्‌मिलाय् दंगु सः ताये दत, मनूत ग्यानाः भब्ब न्हुया जुल। छु जूगु थें? रागिनीं न्यन। छुं लिसः मब्यूसे जिपिं न्ह्याः वना। छु जूगु जुइ? थ्व ला द्यःया जात्राय् होलीया दथुं किसि ब्वाँय् जूगु थें जुल। छम्ह मनू पिने हःगु जिमिसं खंकाः वया छेनं हि वयाच्वन। जिमिसं सिल, बाल्कनी छगू ब्व कुतुं वःगु जुयाच्वन, दथुया ब्व। गन थाय् च्वनाः जिपिं स्वयाच्वनागु खः, गथे छथुं थथे जुल? थ्व ला कंक्रिट ढलान खः मखु ला? जिपिं अनं दना वनाः छु जूगु खः यथार्थ सीकेत स्वयाच्वना। 20म्ह सिबय् अप्वः मनूत घाःपाः जुल, स्वम्ह तःच्वः। रागिनी व अनाथन होटलय् च्वनाः खँ ल्हानाच्वंगु ला बां हे ला धकाः चन्द्रशेखरं धाल। थ्व खःगु हे खँ खः, मखुसा ला विज्ञापन भतिचा जक ल्यं दनिबलय् दुहां वनीगु जुइ। दुहां वंगु जूसा बाल्कनी नाप जिपिं नं ल्हाइगु जुइ, गपः गिपः त्वःधीगु जुइ। रागिनी थथे भविष्यय् जुइगु खँ धाये फु ला थें? अथे मखुसा व होटलय् तुं छाय् च्वनाच्वन? वं गथे जुयाः थ्व दुर्घटना जुइ धकाः धाये फत? गुगु खँ छम्ह साधारण मनुखं धाये फइ मखु। जिं रागिनीपाखे स्वया, वया म्हुतुसे कुंचाय् लाक न्हिलाइ बां सीदत। वं छाय् जितः पज्याः यात? जितः लिपा जक स्यायेगु निंतिं खः ला कि जिगु हि त्वनेत? छम्ह नायःनं म्ये स्याये न्ह्यः मतिना यानाः क्यं थें। हुलाक अफिस थ्यनेवं चन्द्रशेखर, अनाथन जिपिं नापं बाया वना। थ्व हे इलय् चन्द्रशेखरं घोषणा यात, झी महारानीपिन्सं थौं झीगु ज्यान बचय् यानाबिल। रागिनी व जि न्वनी म्वाःसे न्यासि वनाच्वना, निम्हं निखि बाया। जिगु जीवनय् नलिगु तुयु जः गुलि याकनं आशंकाया सुपाँचं भुनाः खिउँसे च्वंकल। जि थःगु ल्हाः वया जँय् तयाः नापं न्यासि वने यः, तर व सु धकाः? थ्व सु प्राणी जितः लित्तुमति लिनाच्वंम्ह? सु व मिसा खः ला? थ्वं जुरुच्य ज्या नकल, जितः मखुगु खँ ल्हात। थ्वयाके सलंसःदँ पुलांगु तिसा दु, छगू औचइपुगु रहस्यया धकि नं त्वपुयातःगु थुइत। रागिनी औचइपुक बांलाः। वं छाय् छम्ह ख्वाःपाः मीन्हं मनूयात नालाकल? जि व नाप तापाक हे च्वनेमाः। गुकथं जिं वयात थः नाले? कवःया ल्हातय् लाःगु दां थें व नं जिगु जीवनय् ख्यलय् निंतिं मखु। व ला छम्ह किचकन्या खः, थी धकं मत्यःम्ह। जब जिपिं खँ मल्हासे न्यासि वनातुं च्वना, जितः जिगु संकल्प धित्तय् थें अनुभव जुयावल। गुलि यइपुसे च्वंगु ब्व, ल्वःवनीपुसे च्वंगु प्यं पाः, छम्ह बुराम्ह सलं थें जि सेंसें मिंक सासः ल्हानाच्वन, छम्ह बुराम्ह त्यानुम्ह युद्धया सलं थें। जि दुने यय्‌चाः दनावल। गःपाःया हि न्हू तिपिन, छ्यनय् हि च्वय् क्वय् जुल। छकलं चःति वल। थुकी दुने जिपिं जिगु छेँ न्ह्यःने वनेगु म्वय् म्वय् द्याःगु गल्लिइ थ्यन। जिं छता खँ क्वःछिना, कम से कम छकःसां छकः थ्व रागिनीयात जिं सम्भोग यायेमाः। यद्यपि व छम्ह बोक्सी हे खःसां नं जिं वयात थःम्ह यानाः काये हे माः थौं चान्हय्। आः वा वयेगु सुरु जुल। रागिनी जि नापं वयाः घ्वात्वाः वल। पर्सि च्वः ज्वनाः जिगु छ्यनय् त्वपू वल। जिपिं छेँय् थ्यन। रागिनी भतिचा न्ह्यः न्ह्यः वन। वया पलखं बँय् थियाच्वंगु मदु। जि ला छकलं चःति चःति जुल। वा वयाच्वंगुलिं लुखा न्ह्यःनेसं भतिचा ध्याचः दु। जि छेँय् वनाः टर्च ज्वनाः पिहां वया। छु जिं गुबलेसं बिचाः समय यानागु दु ला कि वया पलखं बँय् मथ्यू धकाः? यदि वया पलखं बँय् मथ्यू खःसा ध्याचलय् वया पलाः चिं दयेमाः। जिं बँय् टर्च क्यना। जि ला सातय् वन। ध्याचलय् ला छुं हे किचः मदु। सुनानं चाय् द्यःने च्वनाः न्हात्तु न्हायाः वात वलाच्वंगु तसकं न्वचुगु चा थें च्वं। चाय् द्यःने जिगु पलाः चिं तक नं खने मदु। रागिनी थ्व दसित न्हंका छ्वःगु खः। छुं ई न्ह्यः जक वयात जिं थःम्ह यानाः कायेगु तच्वःगु चाहना दयावःगु खः। तर उखुन्हु बहनी नं जि याकःचा हे मेगु क्वथाय् बँय् द्यना। व किचकन्या हे खः। उखुन्हु चान्हय् नं वया म्ये सलं जिगु न्ह्यः चबुत। व हे गुगुं खँग्वः मदुगु म्ये, गुकी क्वातुगु संवेदनाया खुसि धाः दु, यःत्यःया छपु म्ये। मि लिक्क लिक्कसं ताये दयावल। थ्व म्ये पाल्जा स्वांमा दुथाय् थ्यन। स्वांमा आः छगू अलौकिक जलं खयाच्वन। सुनां हालाच्वंगु खः थ्व म्ये? छु सुं गन्धर्व वयाः हालाच्वंगु खः ला थें थ्व म्ये? छम्ह पाश्चात्य कलाकारं छपाः चित्रय् थः यःम्ह मिसा बारलय् च्वनाच्वंबलय् हालाच्वंगु सान्ध्य गीतत चित्रनातःगु दृश्य लुमना वल। व प्रेमया ल्हातय् ला गिटार छगः जक, तर थ्व म्ये हालाच्वंम्ह गन्धर्वयाके ला संसारय् च्वंगु दक्व फुक्कं बाजंत दु। संगीत छगू चरम उत्कर्षणय् थ्यन, अले आकाझाकां दित।